जीवन में तो लेते जन्म दोबारा है ना कहलर ले हाँ कि कभी तीर दामन अपन अपन भाग बा हम लंगड़ो बनी तो हमार निमन मेहरारू से बिया हो गइल बा यहाँ के कितना ऊंच कोटि के बनी कि अनहरो लंगड़ चली हे बरहम बाबा तेरा दरबार में बनी जा मेहरारू को लंगड़े बिया भगवान करो सावरी जितना बिया हो के सब कुरहिए आवस जन्नी विष्णुदेव बाबा के भी गोड़ लगनी है जे भी जुटल बा प्रधान चाहे प्रत्याशी चाहे जिला पंचायत सब है तो उम्मीद में बा कि जीत जबकि वो कही कि हारत नहीं विधायक के इलेक्शन बिहार में भइल हो सवेरवा चल गए एक दिन हित हमारा हले सुभाष सिंह को काउंटिंग रहे बेचारू जीत गए है लेकिन पहिलवा पूछनी काउंटिंगवा होत रहे ना तब गजब गर्दा रिजल्ट आओ वार्ड नंबर 56 से हमरा जिला पंचायत प्रत्याशी बनी अजीत सिंह जी 100 रुपया पुरस्कार दिला बनी हार्दिक प्रणाम बा डॉक्टर भूपेश सिंह जी पुरस्कार देने हार्दिक शुभकामना बा बस सुमिरन में भर देबे के बा प्रचार के बाद होई ना आदेश हो गइल बा जन्नी पूछनी तीर छाप वाला से नीतीश के पार्टी से का विधायक जी का बेरी हाल बा हम तक कहिए के जीत गइल बा नीतीश के लोहर बा शराबबंदी कइले बारे अच्छा रवा जीतत तनी और कहल बा जी कमल छाप हमारा कोनो बात नहीं मोदी के लोहर पर गाड़ी निकलतिया और कहल बा जी ललटेन छाप एग्जिट पोल ना देखल है अभियंता 2/3 ललटेनिए जरी माने तू जीतते बड़ो और कहल बा जी रउआ तो विदेश से आइल बनी 1 बीघा जमीनों में चले बनी पैसा के कमी नहीं थे राउर तो निर्दलीय बनी रउआ जीतत नहीं कि हारत नहीं इलेक्शन के एक दिन पहले ताए दारू मुर्गा चलोले बनी कि पियो खड़ गर्दा का बार देले बनी केहू ना कहत ल कि हारत नहीं जब रिजल्ट आइल संतोष भैया एगो पार्टी जीत गइले वीर लागे लागो माला पहने लगले औरी प्रत्याशी लोग देखनी बबुआ माला वाला पूरा खुली है मो जाके अधोदा में लौटा देना तो यहू पूंजी बुड़ले बोलत तो जकरा पर भगवान की कृपा होई खड़ा तो सबे भइल हो जब प्रधान में जिला पंचायत में जकरा पर ब्रह्म बाबा के दया होई जकरा पब्लिक से लगाव होई वो तो जीतबे न करी भगवान हम तो इहे चाहिए कि जितना लो पैसा दे तो सबे जीत जाओ बाकी चाहला से ना होई जीती ये कह के आदमी बबुआ मंत्री सांसद रउर कृपा से अरे बनल केहू विधायक अरे बनल केहू विधायक तो मंगलदायक हे गणनायक कृपा करी एहलायक हम बन जाई सुंदर गायक मंगलदायक हे गणनायक कृपा करी एहलायक हम बन जाई सुंदर भूपेश सिंह जी शशि बाबा साझा पुरस्कार हार्दिक प्रणाम बराबर नाम डॉक्टर भूपेश सिंह जी शशि प्रभा प्रत्याशी बनी भगवान विजय बने प्रधान पद के प्रत्याशी बने बेलहरी से वह बेलहरी गांव ग्राम सभा एक हार्दिक शुभकामना मंत्री सांसद रउर कृपा से मंत्री सांसद रउर कृपा से बनल केहू विधायक ई काम रवा ठीक कोई नहीं हो जुगे जाके तन भटान हिलौनी हनु कला ई है हो फेस YouTube पर खींच ले लो होइलो तोहर लोग तब जाइलो कि शिवलिंग के दर्शन कोई नहीं हो 100 रुपया पुरस्कार दिला बनी हमरा के पूरा मादरणीय चश्मा भाई ग्राम सभा गंगापुर से वार्ड नंबर 11 से 15 के बीडीसी बनी हमारा प्रत्याशी राजा यादव जी भगवान भोला दानी के विजयी बने भोला यादव जी चैतन्य में प्रमोद प्रेमी आपका हार्दिक स्वागत है डॉक्टर सुनील ड्राइवर पाइलेल बहुत बहुत पुरस्कार देने प्रमोद प्रेमी कार्यक्रम में बाहर काहे को नहीं हो अनिल सिंह प्रधान प्रत्याशी पुरस्कार दिला बनी हार्दिक शुभकामना बा मंत्री साहब शुरू से अंतरा में आओ
परमीला सिंह जी पति विनय सिंह जी जिला पंचायत प्रत्याशी बनी सैकड़ों रुपए पुरस्कार देने 58 नंबर से हार्दिक शुभकामनाएं। कहला बाबा हे बाबा सुन ले बानी कृपा सिंधु एक दंड मंगल के दाता कृपा सिंधु एक दंड मंगल के दाता रौरे तो मानिए बाबा भाग के विधाता रौरे तो मानी बाबा भाग के विधाता रौर कृपा से लोग बोलावे अरे है गावे कमीले मायो हाथना हाथना रुपया रोशन उठाओ तने दरोगा जी फिर हमारा संतोष भैया हजारों हजार रुपया गर्दा को धनी भोला दानी बनौले रही लॉकडाउन 8 महीना रोला मालिक संतोष भैया हाजी केहू दू टकिया ना देखाओ तल के ब्यास एगो निर्गुण मार दो 8 महीना में जन ब्यास लोग के दशा भई रहलो बताओ तनी माला पहन के शशि प्रभा जी बेलहरी के शशि प्रभा बेलहरी के डॉक्टर भूपेश सिंह जी प्रधान पद के प्रत्याशी बहुत बहुत रहे दी दरोगा जी रहे दी बहुत हो गई हजारों हजार रुपये को लिए लुटा दे कुली लुटा दे तो फिर बनू रह दी हो गई भला नीचे चला दे भगवान भोला दानी बनौले रहे सबके ऐसा नहीं लोग बार की बलिया जिला में हर ब्यास लोग खातिर तरसेला हमनी के तक पूछते नहीं नाहर सिंह चंदनी सिंह 56 से बने जिला पंचायत प्रत्याशी भगवान विजेता बनाई हार्दिक शुभकामनाएं बाबा 8 महीना जब 28 दिन खातिर लागो रहे ना तो ब्यासन के बुझाओ कि हनीमून चलती है बाप रे बाप कौन जना आवेल फेसबुक पर कि आज मेरे घर मोमो बना है मोमो के होगा कि आज मेरे घर मीट बना है ज्ञान बाबा बलेश्वर मंदिर से पुरस्कार देने हार्दिक शुभकामनाएं शंकर सिंह दादा पूर्व प्रधान 2 सौ दल में तो 500 देते नहीं पहले पैसा गरी लॉकडाउन लागल बका कोनो बात ना भारी बहुमत से भगवान बनौले रहे सबके हतना रुपया महाराज मिली तो हे भगवान इलेक्शन के डेट 2-3 महीना पड़ जाओ कि हमने के और चानी कोट डॉक्टर भूपेश भैया प्रधान पद प्रत्याशी हार्दिक शुभकामनाएं जय हो बहुत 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 आमदनी भइल हमरा भगवान वा सबके बनौले शंकर भैया का पुरस्कार हो वार्ड नंबर 58 से जिला पंचायत सदस्य प्रत्याशी बनी श्रीमती उषा देवी पत्नी राजनारायण तिवारी जी भाजपा नेता एवं पूर्व जिला अध्यक्ष विश्व हिंदू परिषद बहुत बहुत पुरस्कार डॉक्टर भूपेश सिंह जी के रोड ड्राइवर बनी बहुत बहुत भारी रखे के बरुआ के हे जब बैठी ना आवे जब बार बार दिक्कत है जब बैठा ना तो धरा धरा पैसा हम बोल दे बैठ जाई चाचा हमनी के दुर्दशा हो गई 8 महीना ब्यास लो 28 दिन के लगा रहे फेसबुक पर उनकी देखिए आज मैं बलिया जिला में आकर बियर का आनंद लेते हुए तो केहू डालो कि अंग्रेजी का आनंद लेते हुए रमाशंकर सिंह जी का बहुत पुरस्कार है शुभकामनाएं आज जॉब मालिक की लागल है 8 महीना खातिर ब्यास लोग जब पैसा उड़ाए लगल सरवन का करता रहो जब पैसा ब्यास लोग उड़ाए लगल हो तो केहू फेसबुक पर ना उतल बाबा और फेसबुक पर का आवे लो पैसा तो खत्म रहलो और मीट दारू मिलत हलो और मार भात के फोटो नानू डाल फेसबुक पर 8 महीना ब्यासन के हाल का भरले मालिक कुकुर के दशा हो गई रहलो ना कुकुर हे दुआरी तकले सो दूर दूर तो हो दुआरी चल जाए है सो जे कहीं तो भेटाई उहे ब्यास लोग के दशा लो अगरबत्ती लेके आ देखाओ तो कि हे लक्ष्मी माई हे दुर्गा जी
ना हमने के हो जन्मदिन में बोला होता तो 1 घंटा परवाहियों में घाट पर गवा लो हमने के रेडी बनी जाएगा जन्नी और दशा बिगड़ाई समाजी लोग के सुअर के हाल हो गए को जना मनरेगा ज्वाइन कर ले मनरेगा नचनियन के हाल गदही के हाल हो गए लादियो लादे के तैयार रही हस अब ओकने के दुइये गो काला बा एगो रात भर नचबू त माल मिली ई बंदे रहलो एगो औरी काला बरवा सब बुझत नहीं त लॉकडाउन में सोशल डिस्टेंस में ठेका ठेकी को नहीं कने के तो काला चली के जन्नी रौदा कृपा से लोग बोलावे अरे होई गावे के मिले माया बड़ी प्यास लागल बा जोन पनिया घिचले बानी तनी हमरो के लेके दे जाई ले आई मंगलदायक हे गणनायक कृपा करी एह लायक हम बन जाई सुंदर गायक मंगलदायक हे गणनायक कृपा करी एह लायक हम बन जाई सुंदर गायक घर में पधारो घर में पधारो घर में पधारो घर में पधारो डॉक्टर भूपेश सिंह जी शशि प्रभा प्रधान पद के प्रत्याशी बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना एक और पैसा शिव साउंड सर्विस निरूपु पीयूष तारा साउंड के जोड़ा नहीं है तो तिवारियों साउंड का दबा दिल बड़ा बड़ा बहुत सुंदर बाई तब बस सत्यनारायण यादव जी बानी कॉलेज में कार्यरत बनी बड़ी लयदार है जिला भर में कहीं प्रोग्राम हो जाए 10-11 बजे से निकल जाइए घर से कहीं हमारे में लेट मत हो जाओ प्रदीप जी जेकर पिताजी हमारा कैप्टन गणेश जी प्रधान पद के प्रत्याशी हार्दिक शुभकामना बा शशि प्रभा डॉक्टर भूपेश सिंह जी अब ठीक हो गई बा 50 रुपए से कम के होने के दे 2 जना के 20-20 को लेकर बोलबे न करनी हो रमाशंकर सिंह जी बहुत बहुत ए रूप में वोट मत मांगे ना तो बनल बताओ बिगड़ जाएगी और बा मलिकार डीडीसी पीडीसी सरपंच चाहे मुखिया डीडीसी पीडीसी सरपंच चाहे मुखिया आज ले संतोष भैया कुंवर जी श्रोता में ढेर लोग आवेला प्रत्याशी लोग आवेला हमने के देवता लोग आवेला सबे चिन्हा जाला बाकी आज ले संतोष भैया ना चिन्हले कि कौना डिजाइन का आदमी हो कहियो चिन्हे ना पौने जाए कहियो जो बात सभ्य समाज में और बैठले रहिले पैसा लुटाइले रुपयो गर्दा करिले कहियो पहचान में हमने के ना आइले हार्दिक अभिनंदन बरवा सब इंसान लाखों में एक मिले कहीं कहीं शुभकामना बदरोगा जी के डीडीसी बीडीसी सरपंच चाहे मुखिया अब भरला सभा में एगो हम ही बानी दुखिया भरला सभा में एगो हम ही बानी दुखिया हो गए भूपेश सिंह जी प्रधान साहब बहुत बहुत पुरस्कार देनी डीडीसी बीडीसी सरपंच चाहे मुखिया अब भरला सभा में एगो हम ही बानी दुखिया भरला सभा में एगो हम ही बानी दुखिया पवन खेसारी प्रमोद प्रेमी ई लोग गायक सब ने गइले तो मंगलदायक हे गणनायक कृपा करी यह लायक हम बन जाई सुंदर मंगलदायक हे गणनायक कृपा करी लायक हम बन जाई सुंदर